अस्सलाम वालेकुम में स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम नमकीन पराठा बनावे के तरीका बतावे चलतनी। वो तरीका से बनाएम लोनी तो बहुत अच्छा होखेला। सादा पराठा से भी स्वाद से भी अच्छा होखेला नमकीन पराठा। तो चली लोनी हम इतना अपना हिसाब से हम आटा ले ले बनी। रउआ लोगन के कम या ज़्यादा कर सकतनी लोनी। तो एकरा के सबसे पहले आटा के हिसाब से थोड़ा सा एमे नमक डाल दिए। नमक डाल के एकरा के अच्छा से खूब सान लिया बढ़िया से, तब हमनी के नमकीन पराठा बन के तैयार होखी। तो देखी लोगनी हम अपन लोई सब बना के कंप्लीट कर चुकल बनी। अब पराठा के लिए कुचिया दल जाई। तो सबसे पहले एकरा के कुचिया को के आ रोटी के बेल लिया। अच्छा से तो थोड़ा थोड़ा हम रिफाइन ले बनी। रउआ लोगन के तेल भी लगा सकते सरसों के। तो हम थोड़ा थोड़ा ई लागेला तो रोटी सिकुरेला, पराठा सिकुरेला ना, थोड़ा थोड़ा लागेला तो बहुत अच्छा से पराठा हमनी के बेला के तैयार होखेला। ज़्यादा लग जाला तो पराठा बेला ना पावेला अच्छा से। तो चली लोनी सब हम यही तरह हम बना के तैयार करके देखाओ तनी। एगो चीज के ध्यान दो हम लोनी, जब पराठा कभी भी बनाएम लोनी तो थोड़ा थोड़ा बड़ा लोई ले हम लोनी। छोटा लोई से का होखेला हमनी के पराठा जे झुराइल टाइप के होखेला, टाइट टाइट होखेला। तो कभी भी पराठा बनाएम लोनी तो थोड़ा बड़ा बड़ा लोई बनाएम लोनी, जो से पराठा ना झुराला ना हमनी के पराठा अच्छा से पराठा बन चुकेला। तो देखी लोगनी हम पराठा का तरह सब कुचिया तैयार कर चुकल बनी। तो पूरा कुचिया तैयार कइला के ई फायदा होखेला जे समय भी कम लागेला आ गैस भी कम लागेला आ एक जैसा पराठा हमनी के बन के आसानी से तैयार भी हो जाला। तो चली लोनी हम चलतनी पराठा बनावे। तो देखी लोनी हम अपन पराठा बेल चुकल बानी आ तावा भी हमार गरम हो गइल बा। एकरा के उलट पलट के अच्छा से बना लहल जाई।
देखी लोगनी कितना अच्छा लरम आ कितना फूलल फूलल हमार पराठा बन के तैयार हो गई। अब दूसरा पराठा हम बेले के तैयारी करतनी। तो बहुत से लोग के शिकायत आवेला जे ई शेप में ना आवेला, तो पहले चौकी पर रख के एकरा के पहले कोना अच्छा से एकरा के बना लिया, तो एकरा के अच्छा से बीन लिया। बहुत सा लोग के पराठा बनावे ना आवेला, शेप अच्छा से ना होखेला। एकरा के पहले कोना पहले बेल के सही कर लिया, तब बीचे में एकरा के शेप दिया। तो देखी लोनी हमार नमकीन पराठा सब एक शेप में बन के तैयार हो चुकल बा। तो नमकीन पराठा बनावला से ई होखेला जे नमकीन पराठा बनावला से ई होखेला जे सब्जी के साथ खा सकतानी लोनी या ऐसा ही खा सकतानी लोनी। ये सफर में जातानी लोनी तो सब्जी खराब हो जाता तो नमकीन पराठा बच जाता तो ऐसा ही भी खा सकतानी लोनी। तो यही तरीका से नमकीन पराठा बनाई लोनी, खाई लोनी या बच्चा के खियाई लोनी। हमार तरीका अच्छा लगल होई तो चैनल के सब्सक्राइब करें लोगी।